नमस्ते जी। अजकल अस इक बड़े शैल मंत्र दी गल्ल करा करने, जेह्ड़ा सब तो, मिगी ते बड़ा चंगा लगदा मंत्र। अगर असें उसी समझी लेइए ते साढ़ा जीवन ही सारा तब्दील होई जंदा। मंत्र गी आखदे न महामृत्युंजय मंत्र, सारे दुख दूर करने आह्ला, ते वाणी गी पवित्र करने आह्ला। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। दिक्खो, पैह्ला ही जेह्ड़ा लफ्ज ओह्दे च आया होआ ऐ त्र्यंबकम। त्र्यंबकम दा मतलब होई गेआ जेह्ड़ा तिन्नें लोकें दा मालक होए, तिन्नें कालें दा बी मालक होए। तिन्न लोक केह् होई गे? तिन्न लोक होई गे सृष्टि बनानी, सृष्टि दा पालन करना ते फिर सृष्टि दा संहार बी करना। एह् त्रै लोक। जेह्ड़ा इसी जानदा ऐ, जेह्ड़ी शक्ति इसी जानदी ऐ, उसी त्र्यंबकम केहा जंदा। ईश्वर इ'यै कम्म करदा। अस एह् बी जानने आं, भगवान शिव दा नाम बी त्र्यंबकम। भगवान शिव इक कल्याणकारी शक्ति ऐ ईश्वर दी। ते जेह्ड़ी शक्ति कल्याण करदी ऐ, ओह् ते त्र्यंबकम है ही ऐ ना। ओह् त्रै चीजां जानदी। ओह् शक्ति एह् बी जानदी कि सृष्टि बनी कि'यां, बनाई कु'न, किस वक्त असें बनाई, ओह् जानदी। फिर असें इसी चला कि'यां करने आं इस सृष्टि गी, एह् बी ओह् जानदी ऐ, कल्याण जो करदी शक्ति ऐ। और फिर एह्दा वक्त आना, संहार बी करना एह्दा, ओह् बी ओह् जानदी ऐ। इस वास्ते शिवजी महाराज गी त्र्यंबकम आखेआ जंदा। अच्छा, दिक्खो इस जरा थोह्ड़ा जेहा, शिवजी गी ते अस आखने आं भोलेनाथ, उसी शिवजी वाकई भोला ऐ, भोलेनाथ ऐ ओह्। लेकिन असें गलत समझी जन्ने आं, अस समझने आं कि ओह् बड़ा भोला भाला ऐ शिवजी। जेह्ड़ा त्र्यंबकम ऐ, भोला भाला नहीं होई सकदा। हां, भोलेनाथ दा मतलब ओह्दे च एह् ऐ कि ओह् भोलें दा नाथ ऐ। जे लोक भोले न, जे लोक ईमानदारी नाल चलदे न, जे लोक शराफत दे नाल जीवन जींदे न, जेह्ड़े लोक कुसै नाल माड़ा नेईं करदे, जेह्ड़े सारें दे प्यारे होंदे न, ओह् लोक जेह्ड़े न, ओह् भोले न। ते उं'दा ओह् नाथ, उ'नेंगी ओह् कल्याण करदा, उं'दा ओह् कल्याण करदा। लेकिन जेह्ड़े लोक चलाक न, हुश्यारियां करदे, धोखे दिंदे, ओह् भोले थोड़े होई सकदे, उं'दा ओह् नाथ नेईं ऐ। सो भोलेनाथ गी एह् समझी लैना कि शिवजी महाराज कल्याण करदे न, ओह् फलानी चीज अगर असें गे ते उत्थै चाढ़ी दित्ती, भंग पी लेई ते समझी लेआ भाई महाराज, शिवजी महाराज खुश होई गे, ऐसा निं ऐ। ऐसा साढ़ा सोचना जेह्ड़ा ना, ओह् नासमझी ऐ। अच्छा, तिन्न लोकें दी गल्ल ते असें करी लेई, तिन्न कालें गी बी ओह् जानदा, त्र्यंबकम तिन्न कालें गी बी जानदा। त्रै काल केह्ड़े न? अज्ज तो पैह्ले दुनिया केह् हा, अज्ज केह् ऐ, और अग्गें हून केह् होना दुनिया दा, त्र्यंबकम जानदे न, ईश्वर जानदे न। तो पैह्ला हिस्सा जेह्ड़ा इस मंत्र दा आई गेआ, ओम त्र्यंबकम। एह् हल्ले कर असें इसी समझने दी कोशश करा ने। फिर आई गेआ जजामहे, त्र्यंबकम जजामहे। जजामहे होई गेआ, ते असें तेरा जजन करने आं, तुगी चुनने आं। ईश्वर गी आखी दित्ता भई अस सारे जने जेह्ड़े ऐ ना, तेरे भगत ऐं, तुगी चुना करने आं, तेरा यजन कीता। यजन करने दा केह् मतलब? ओह् ते तेरे गुण जानने आं। किसे आदमी दा यजन करने दा मतलब इ'यै गै होंदा ते अस उस आदमी दे गुणें गी जानने दी कोशश करने। ईश्वर दे गुण ते जानना बड़ा आसान नेईं, बड़ा मुश्कल कम्म ऐ। त्र्यंबकम दे गुण जानने बहुत मुश्कल कम्म ऐ, कठिन कम्म ऐ, लेकिन कोशश ते कीती जाई सकदी ऐ ना। ते अस कोशश करने आं इसी। एह् दूआ हिस्सा आई गेआ। पैह्ला हिस्सा एह्दे बिच आई गेआ भई ईश्वर जेह्ड़ा ऐ ओह् त्र्यंबकम ऐ। दूआ फिर आई गेआ भई उसी यजामहे, त्र्यंबकम यजामहे, दूआ हिस्सा ऐ। तो असें उसी चुनेआ। पैह्ले हिस्से दे बिच आया भई असें ओह्दी उपासना कीती, ईश्वर दी उपासना करने। जानने दा मतलब ऐ भई ईश्वर दी उपासना कर। और दूए हिस्से दे बिच जिसलै उसी चुनने आं, एह् ओह्दी स्तुति ऐ, ईश्वर दा आदर करा करने, ईश्वर दे अग्गें नतमस्तक होआ करने। ओह् आई गेआ दूआ हिस्सा एह्दा। ओह् एह्दा त्रीया हिस्सा बी ऐ। एह्दे बिच गै पैह्लें जो ईश्वर दी सुगंधी पुष्टिवर्धक ऐ, एह् बी मंत्र च आखेआ गेआ, त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम। ओह् बी एह्दे दूए हिस्से दा त्रीया हिस्सा बनाई लैन्ने अस। लेकिन एह्दा अखीरी हिस्सा इक होर बड़ा, ओह्दे लेई ऐ त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम। अगला हिस्सा आई गेआ, उर्वारुकमिव बंधनान। जिस तरीके नाल पक्के दा खरबूजा अपने आप सारे बंधन बेल दे नाल छोड़ दिंदा ते अपने आप बक्ख होई जंदा, ना बेल गी तकलीफ ना अपने आप गी तकलीफ होंदी, ओह् ऐ, एह् त्रीया हिस्सा ओह्दा आई गेआ। ते अस बंधन कोलों छुट्टी आइए। सो तिन्न हिस्से लेइयै एह्दे चलने आं। पैह्ले हिस्से गी अस पैह्ले हून समझने दी कोशश करगे। तिन्न हिस्से न। पैह्ले हिस्से गी समझने केह् ऐ? ईश्वर दी उपासना करनी, दूए हिस्से च ईश्वर दी स्तुति करनी, तीसरे हिस्से च ईश्वर दी प्रार्थना करनी। तिन्न चीजां करनियां न। तुस पैह्ले आइए उपासना। उपासना केह् ऐ? उपासना ऐ भई ईश्वर दे गुणें गी जानना। ईश्वर दे गुण ते बड़े न। ईश्वर गी ते आखदे सच्चिदानंद। अस नारे बी लान्ने आं, सच्चिदानंद भगवान की जय आखदे न। सच्चिदानंद केह् ऐ? सच्चिदानंद एह् ऐ कि जेह्दी सत्ता सब जगह ऐ, कोई जगह खाली निं ऐ जेह्दे च ओह्दी सत्ता नेईं ऐ, ओह् उत्थै ऐ, हर जगह ऐ। पिच्छे मंत्र असें जेह्ड़ा पैह्ला, ईशावास्यमिदं सर्वम यत् किंचन जगत्यां जगत तेन त्यक्तेन भुंजते मा गृधः कस्य स्विदन। ओह्दे च बी ते असें जानेआ हा, कोशश कीती ही कि ईश्वर दी सत्ता सब जगह ऐ। अच्छा, फिर सिर्फ सत्ता ही नहीं होंदी, फिर हर जगह उत्थै बैठे दा नहीं, कोई जड़ नहीं हो, फिर ओह् चेतन बी ऐ। सत्त चित्त आखदे उसी। चेतन मतलब ओह् दिखदा बी ऐ, जानदा बी ऐ, समझदा बी ऐ, और तत्पर रौंह्दा ऐ। ईश्वर त्यार रौंह्दा अगला अपना जेह्ड़ा एक्शन लैना, हून जेह्ड़ी अपनी कार्रवाई करनी, ओह्दे लेई बी म्हेशा त्यार रौंह्दा। इस वास्तै उसी आखदे सत्त चित्त, दो चीजां। लेकिन छड़ा इन्ना निं, उसदे कोला अग्गें बी ऐ ओह्, ओह् आनंद बी ऐ। ईश्वर कुसै नाल माड़ी करदा निं, ओह् कुसै दी माड़ी सोचदा ही निं। उ'न्न म्हेशा ठीक गै करनी, सच्ची गल्ल गै करनी, सिद्धी गल्ल गै दस्सनी। ते इस वास्तै ओह्दे कोल छड़ा आनंद ऐ। जित्थै लोक चलाकियां करदे ना, ओह् दुखी रौंह्दे। जे लोक चलाकी निं करदे, भोली भोली गल्ल करदे, ओह् लोक जेह्ड़े ना, ओह् आनंद च रौंह्दे, ओह् दुख च निं जंदे। तो ईश्वर गी आखेआ गेआ, "तू सत्त चित्त आनंद ऐ।" पैह्ला गुण ओह्दा ऐ। अच्छा, फिर तू सत्त चित्त आनंद ऐ, फिर ओह् निराकार। एह् ईश्वर दी उपासना अस करा करने आं। ओह्दा दूआ गुण ऐ ईश्वर दा, ईश्वर निराकार। अगर ओह् आकार होए ओह्दा, फिर तो रस्ते च रुकावट बने। अस चला करदे होई रस्ते च आकार ऐ ईश्वर, उत्थै आई जाना ईश्वर हर जगह, ते ईश्वर दे नाल साढ़ी टक्कर होई जानी, सानूं रस्ते तब्दील करने पौने। लेकिन ओह् निराकार ऐ, चूंकि ओह्दा कोई आकार है ही नहीं, अब्स्ट्रैक्ट जिसी आखदे। ओह् बड़े हर जगह मौजूद, लेकिन ओह् लब्भी नहीं सकदा, ओह्दे आकार कोई बनना नहीं। फिर ओह् केह् ऐ, उसी ईश्वर दे बिच इक होर बड़ी भारी गुण ऐ, सर्वशक्तिमान उसी आखदे। सर्वशक्तिमान दा मतलब ऐ कि उसी कोई बी कम्म करने आस्तै दूए दी जरूरत नहीं ऐ, मदद दी जरूरत नहीं ऐ। सर्वशक्तिमान ऐ, शक्तिमान इक होंदा, इक सर्वशक्तिमान, उसी कोई जरूरत नहीं कुसै दी मदद लैने दी। ईश्वर ने सूरज बनाया, एड्डा बड़ा सूरज असें दिक्खेआ, 36,000 पृथ्वी ओह्दे च आई जंदियां। जदूं सूरज बनाया ते क्या साढ़े जेह्ड़े दादे परदादे, झगड़ दादे, साढ़े जेह्ड़े बजुर्ग हे, उ'नें सारें गी किट्ठा कीता हा, फिर लेई आओ केइयां गैंतियां, बनाने आं इस सूरज गी? नेईं। ईश्वर गी कुसै दी जरूरत ही नेईं, ओह् अपनी शक्ति ऐ ओह्दी, और उस अपनी शक्ति दे नाल कल्ला जेह्ड़ा ना कुछ बी करी सकदा। सिर्फ सोचने नाल गै केड्डी बड्डी शक्ति ऐ, ओह् सर्वशक्तिमान गी आखेआ जंदा। कि ईश्वर ने सोचेआ ते ओह् कम्म होई गेआ, जो चाहे। इस वास्तै उसी आखेआ जंदा सर्वशक्तिमान। ते अस दिक्खा ने आं कि ईश्वर दे गुणें गी दिक्खा ने ना, सच्चिदानंद स्वरूप, निराकार, सर्वशक्तिमान, फिर ओह्दा इक बड़ा भारी गुण ऐ न्यायकारी, करदा न्याय। उसी कोई आदमी धोखे च नेईं रक्खी सकदा। ईश्वर गी एह् निं भई कुसै ने चापलूसी कीती ते ईश्वर ने ओह्दी गल्ल मन्नी लेई, ना, एह् निं होंदा, ऐसा किश निं होंदा। एह् अस गलतफैह्मी च आं। अस जन्ने आं भई त्रै कम्म करी लैन्ने आं। पैह्लें ते अस सोचने आं भई ईश्वर चूंकि भोला ऐ, अस तो ओह् बी दिक्खी लैं, भोला निं ओह्, ओह् भोलें दा नाथ ऐ। फिर अस उसी आखी दिन्ने आं, चलो कोई निं, अस मत्था टेकगे उत्थै जाइयै, फलानी जगह जागे, मत्था टेकगे, अस ओह् करगे, सुक्खन करगे, अस आखगे छत्तर चाढ़गे तेरे, तेरे छत्तर चाढ़गे अगर मेरी एह् गल्ल निं होई ऐ। कुछ निं होना, ऐसा कुछ निं होना। न्यायकारी ऐ ईश्वर, सिर्फ न्याय करदा ऐ, साढ़े कर्म दिखदा और कर्में दे मताबक ओह्दा फल देई ओड़दा। ओह् न्याय ते ताइयें ना, नेईं ते अन्याय होई जाए। अन्याय करदे गो, इंसाफ निं करग, बेईमानी करदे, बेइंसाफी करदे। की करिए? भई में आखेआ, में हत्थ जोड़ी ते में ओह्दे पैरें पेई गेआ, में ओह्दी चापलूसी करी लेई ते भगवान खुश होई गेआ? नेईं, भगवान निं होंदा खुश। भगवान साढ़े कर्में दे अनुसार फल दिंदा। जे चंगा करगे ते चंगा थ्होई जाग, माड़ा करगे ते माड़ा थ्होई जाग। एह् ईश्वर दे गुण ते खैर बड़े ज्यादा न। हल्ले ते असें सिर्फ इत्थै तगर गै पुज्जे भई ओह् सर्वशक्तिमान ऐ, ओह् निराकार ऐ, ओह् सच्चिदानंद स्वरूप ऐ, ओह् न्यायकारी ऐ। ओह्दे गुण होर बी हैन। अगला गुण जेह्ड़ा ओह्दा बहुत बड्डा गुण ऐ ईश्वर दा, उसी आखदे न ईश्वर दयालु बी ऐ। दिक्खो, न्यायकारी बी ऐ और दयालु बी ऐ। समझ तो बड़ी बाह्र बंदी जंदी गल्ल ऐ। कि'यां? भई जज न्याय करदा ऐ, ते दया थोह्ड़ा करदा उसलै ओह्। भई कुसै ने हत्थ जोड़ी ते ओह् दया करे, नेईं, उसी न्याय, जेह्ड़ा न्याय करदा, दया ते करी निं सकदा। लेकिन ईश्वर गी आखेआ, नेईं, ओह् दयालु बी ऐ, न्यायकारी ओह् दयालु बी ऐ। अस अज्ज दा दिन ते मेरे ख्याल दे बिच असें समें लेई लेआ। इस दयालु गी जेह्ड़ा, ओह् ईश्वर दा जेह्ड़ा गुण, दयालु गुण ऐ ना, उसी समझने दी कोशश अस कल करगे। मेरी गल्ल गी तुसें सुनेआ, में मेद रखना कि तुस मेरी गल्ल गी जरूर समझा करदे होगे। मुश्कल जरूर ऐ, लेकिन एह् मंत्र ही इन्ना इ'यै जेहा ऐ जे थोह्ड़ी जेही मुश्कल आनी ऐ, लेकिन जेह्ड़ा इसी मतलब एह्दा समझी जाग, जेह्ड़ा इस मंत्र गी दे रहस्य गी जानी जाग, ओह्दा कल्याण अवश्य होग। एह् ते में यकीन कन्नै आखी सकना। बहुत बहुत धन्यवाद।